प्यारे भाई, आबे ताणी हमार कविजन आचे भजन गाय, आचे अमृतवाणी सुनाय। मस्त सुनाय। भगवान परमात्मा परमेश्वरा। हा बरं बापू। एक हमार माया माईती। हा बरं। दयाराम नाईक। हा। ई जीव तारे ताणी आयच। आयच र। येन आज जागा द। हा बरं। पुनर्मानवेरो जन्म द। द बापू। ई सासेत मार मंडळी वडीती ओन श्रद्धांजली अर्पण करताना भजन सुरुवात करू छू। हा। बोल सेवालाल महाराज की जय। जगदंबे माता की जय। तपेश्वरी रामराव महाराज की जय। देव दुले वसंतराव नाईक की जय। सेवा बोलो कोई देता रे प्रभु, ई हमारी गीता। सेवा बोलो कोई देता रे प्रभु, ये हमारी गीता। ये सेवा बोलो कोई देता रे प्रभु, ये हमारी गीता। ये सेवा बोलो कोई देता रे प्रभु, ये हमारी गीता। ये सेवा बोलो कोई देता रे प्रभु, ये हमारी गीता। ये सेवा बोलो कोई देता रे प्रभु, ये हमारी गीता। हे भीमा नायकेरो सेवा भाया। हे भीमा नायकेरो सेवा भाया, परसन ओन वेगी आदि माया। तू जन्म लीधो ता सोता रे प्रभु। सेवा बोलो कोई देता रे प्रभु, ये हमारी गीता। सेवा भजो कोई देता रे प्रभु, ये हमारी गीता। ये सेवा बोलो कोई देता रे प्रभु, ये हमारी गीता। बाबा। ए गवलीमा जलमो पोरिया तारा। ए बाबा। ए गवलीमा जलमो पोरिया तारा, ऊ तो खरो लागो बणजारा। ए जोरा। ऊ नमा कमाली दो सोता रे प्रभु। ए हमारी गीता। ए सेवा बोलो कोई देता रे प्रभु, ये हमारी गीता। ओ। बाबा। ए दुखियारी छोरी सामकी याडी। ए भिया। ए दुखियारी छोरी सामकी याडी, सोमीना लवारी रे दुधेन काढी। ए बोल भाई रे। ओरा भेळी बोला करू जाता रे प्रभु, ये हमारी गीता। ये सेवा बोलो कोई देता रे प्रभु, ये हमारी गीता। ये सेवा बोलो कोई देता रे प्रभु, ये हमारी गीता। ये सेवा बोलो कोई देता रे प्रभु, ये हमारी गीता। ओहो। कविचरण गाव भजन। आहा। गुरु सुभाषेरी साथ मन। ए भिया बोल। खंजेरी बजाव सोता रे प्रभु, ये हमारी गीता। ये सेवा बोलो कोई देता रे प्रभु, ये हमारी गीता। हो, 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 हो। संत केना के, सब तीरथ बारो बार, हा। गंगा सागर एक बार। आ भानू छेनी, सब तीरथ बारो बार। हा बरं। तो पोरियागड काशी एक बार। एक बार। हा बरं। आज बापू चलो गो। चलो गो, चलो गो। किती लार मेलो गो। हा बरं। कमाई करन चलो गो। चलो गो। नात्या पोत्या सारू से एस्टेट कमान चलो गो। चलो गो। सोबत काई कोनी लेगो। काई ले जाय लेगो कोनी, पण नाम लार में मरावे परी। कीर्ती रूपी उरावे। आज उरन चल गो। हा बरं। आज चार दन बी बापू चलो गो, केन दिसारो कोनी। करतानी भजन करता। हा बरं। चार दन वेगे रे मारो बाप, चलो गो सेना छोड़न। नवे नवे कपडा रे दिले परा ओढान। बेटा बोडी रोवा रे धारो धार, फोटू ना तारा दे। चार दन वेगे रे मारो बाप, चलो गो सेना। दयाराम नायकेरी मीठी बोली। वा, वा, ओ। ए सुनी रे गिया बा बिटोलीरी गली। बोल भिया, बोल रे। जाना कता बेटो रे मारो बाप। चलो गो सेला गोर ना रे का गोर ना। नवे नवे कपड़ा रे। दिए पर ओर ना रे का ओर ना। बोलो ना तारे दे कनारा। चार दन वेगे मारो बाप। हावे, चलो गो सेन छोड़न। नवे नवे कपड़ा। दिरे बवोड़न रे। बेटा बोडी रोव धारो धार। खोटू न तारे देखन। दयाराम नायकेर मीठ दाक बोली येती। हा बर। आज विटोलीर गली सुन सुन लागरी छ। लागरी छ। कोनी काई? हा बर। नाने मोठे वर सारू झुररे छ। हा बर। कोनी काई? हा, हा। करण केर छ। वा, वा। आज बाल बच्चा सारू कता मरमर कितो तू। वा, वा। काम करताणी बाप बांधिनो घर। वा, वा। हे मेहनत करन बाप वेगो जाय तर। वा, वा। अब ध्यान आवती मारो बाप। चलो गो सेला गोर ना रे का गोर ना। नवे नवे कपड़ा रे, दिले पर ओर ना रे का ओर ना। बेटा बोडी रोवर दारो दार, फोटो तारे दे कनारा। ए तीन बेटारो तारो परिवार। ए भिया ओ। तीन तो छोरी तारे सारू झुरारा। ए बोले। काई रोवणी आवर मारो बाप। चलो गो सेला गोर ना रे का गोर ना। नवे नवे कपड़ा रे। दिले पधारे ओर ना रे का ओर ना। बेटा बोडी रोवरे दारो दार, फोटो ना तारे दे कनारा। चांदे वाले ती आतो वागो। बोल, बोल। नानक्या मोटेरो सलाली दो। ए अरे भाई वाह। भाई नायकी चलायो मारो बाप। चलो गो सेला गोर ना रे का गोर ना। नवे नवे कपड़ा रे, दिले पधारे ओर ना रे का ओर ना। बेटा बोडी रोवरे दारो दार, फोटो ना तारे दे कनारा। बाल बच्चा सारू याडी बाप मरमर करत। हा बर। हा, हा। याडी बाप, हा बर। बाल बच्चान वळण लगान चलगो दयाराम नायक। हा, चलो गो। वो सारू केना के। हा बर। झूठी ती काया, झूठी माया। हा। झूठो तो संसार हंसा, भजो हरिरो नाम। नाम रे। सुका भाया कलागो जेता भाया, सण जेता लाल, जगेर कसे बी हाल। हा बर। आखी वेन आंधे बणरे, कान वेर बेरे। हा। मनक्या वेन पशु बणरे, कर्मेर छ लेख। हा। जेता भाया कला, सुका भाया कला, सेवा भाया, शेवटेर वात, धुणी वाळा तारे हात। हा बर। देखो नी। सेवा भाई याडी बापेर सेवा किदो। किदो रे। पण सेवारो लाल वेगो। हा, हा। सेवारो लाल बणगो। जत्तानी घरेम याडी बाप तोर सेवा करो, काशी तीरथ कती मत जाओ। कतीच मत जाओ। करतानी के संत केना के हरि भजन को मुख दिया, सुनने को दिया कान। हा। करने को दिया लीलता, डूबने को अभिमान। अभिमान। चाले ध्यान रखाड़ो। हा। चांदी मळ जाय तो ना सोनो मळ जाय। हीरा मळ जाय तो ना मोती मळ जाय। मळ जाव बंगला न माडी रे मानवा। मळ कोनी बाप न याडी भिया रे मारू। मळ कोनी बाप न याडी भिया रे मारू। मळ कोनी बाप न याडी। चांदी मळ जाय तो ना सोनो मळ जाय। ये बोल, बोल। हीरा मळ जाय तो ना मोती मळ जाय। हाव। सोनो मळ जाय। मळ जाय। मळ जाव बंगला माडी। हा बरं। मानवा मळ कोनी बापन याडी। बापन याडी र। याडी बापाचा आपण सारी वेळा भोगेच। हा बरं। ऊच कोनी। हा। नानक्या वेतो तो तोना वावरे म लेगी, लेगी। नानक्या वेतो तोना वावरे म लेगी। नानक्या वेतो तोना वावरे म लेगी। लिंबेरे झाडेती तारी झोळी घरे लागी, लागी। लिंबेरे झाडेती तारी झोळी घरे लागी। लिंबेरे झाडेती तारी झोळी घरे लागी। कोना घर बांधा दिनी पाडी रो रे मानवा। मळ कोनी बापन याडी भिया रे मारू। मळ कोनी बापन याडी भिया रे मारू। मळ कोनी बापन याडी। याडी कामेन जावं। हाव। घर छोरा रोय। हा। करतानी वन सोबत लेगी। लिंबेर झाडी झोळी नाक नाकी। हा बरं। दर्शक नी जाणन होतं देख। हा। अतरा छोरा पर याडी बापेर जीव छ। हा बरं। याडी बापेर नानक्यापणेती मोठो करनाकी। करनाकी। जबाबदारी, हा, याडी बापेर। याडी बापेर। अब नानक्याती मोठो दी हातेर चार हात करनाके। करनाके। अब जबाबदारी के पर आवगी? याडी बापेर, बाल बच्चा। छोरा प आवगी। हा बरं। याडी बापेन पोसे। बाल बच्चा प आवगी। बाल बच्चा प आवगी। हा बरं। ओर सारी याडी बापेर सेवा करो। करो, करो। करन केरच। हा बरं। चांदी मळ जाय तोना, सोनो मळ जाय। हिरा मळ जाय, सोना मोती मळ जाय। मळ जाय बंगला। गाडी भिया रे मारू, मळ कोनी बापन याडी भिया रे मारू, मळ कोनी बापन याडी भिया रे मारू, मळ कोनी बापन याडी। हे नानक्या वेतो तो तोना पावडर लगाई, लगाई। नानक्या वेतो तोना लगाई। नानक्या वेतो तोना लगाई। हे विदा बोलतानी तारी झोळी हलाई, हलाई। विदा बोलतानी तारी झोळी हलाई। विदा बोलतानी तारी झोळी हलाई। आता मळ जाव हिरो होंडा गाडी रे मानवा। मळ कोनी बापन याडी भिया रे मारू। मळ कोनी बापन याडी भिया रे मारू। मळ कोनी बापन याडी। डोकरा, डोकरान दी छोरा। हाव। डोकरान दी छोरा। दी छोरा। हाव। जत्तानी डोकरा खातो तो। जत्तानी डोकरा खातो तो। ओ जना खराय कोनी। खराय कोनी। डोकरा बीमार पडगो। बीमार पडगो। पलंग्या पर सोगो। हाव। मोटो छोरा गो। मोटो छोरा आयो। पावभर चिकू ल्यायो। पावभर चिकू ल्यायो। दुसरो गो। दुसरो गो। अंगूर ल्यायो। अंगूर ल्यायो। मार दिने पलंग्याम गंज। हाव, नाक दिने। जना दुसरो डोकरा मांग्या। जना बुडी आव। तिचा घणे सेवा करे भडकला, खातो तो पितो तो। जना बुडी आव। काई करू थावरिया क लागो। हाव। खात्यानी जना लारेच क लागो। खात्यानी। अब खात्यानी कतेच खायवाळ तू। अब गलायनी। छोरीन वेगो मालम। हाव। या कला मार बाप बीमार छ। मार बाप बीमार छ। खबरेन जाय जाय। हाव। मानोराती पावभर पेढा लियाई। मानोराती पावभर पेढा लियाई। हात पग धोई। हाव। बापेर बाजूकन बेसगी। बेसगी। किती ढावलो? हा, किती? बापू रे, हा। तारे बेटी राहते रो। हाव। एक ओळ पेढा खाला रे बापू। हा। जना डोकरा कच बाई। हा। डोकरा गप्प खातो होतो। हाव। जना कनाई कोनी लाई, हा। मांगरोई कोनी, हा। केरोई कोनी, हा। तुका जबरीच खरारीच क लागो। हाव। बोडीन वेगो मालम या। या। मार नणद कला पेढा खरारीच। हा। अब डोकरा मरच क बचच। हाव। मार हातेर एक चमचा ओन पाणी तो पराच क लागो। पाणी पिरा दे। बोडी गी। हाव। नानकीच कचोळी। हाव। ओम पाणी ओम चमचा ले। चमचा ले। कोई बेसी बाजूकन बापू रे। हा। तारे बोडी हातेरो। ओ। एक ओळ चमचा पाणी पिल रे बापू। हाव। जना डोकरा कच बाई। हो। डोकरा टोकलो टोकलो पितो होतो। ओ। जना एक गिलास कोनी दिनी। कोनी। मांगरोई कोनी। हाव। केरोई कोनी। हाव। तुका जबरीच म्हणजे चमची कोचरीच क लागो। जना डोकरा टन टन जना खराव। जना एर सरीको आवच। जना अंगूर कचकच चाबलं तू। ए मंग्या। हा, चिकून हाणून चाबलं तू। मंग्या रे। हा। एक ओळ पिवची क? हा, देख नी। जाते तो धकेल दगच मै। हा, देखला हाणू आमचं जमाना हाणू लोकच। करण केच। हा। ई जलमा बाळे भाग्य धीरे पराणिया। हा, हा। कोण कामो तकळे नी। बळे भाग्य जलमा मळे पराणिया। ए कोण कामो तकळे रे। बळे भाग्य जलमा मळे पराणिया। कोण कामो तकळे रे। रे पामरिया। ए तोन गामो दगड़ेनी। जन्म मळो बड़े भागेती। हा बरं। पण वागेर कळरो कोनी। कोनी। छ कोनी। हा बरं। काटाती सातू धुणन पग मेलच। हा। आये जलमेम कराची कीर्ती। कीर्ती। पुन्हा मानवेर मृत्यू मरेवाळ छेनी। हा बरं, आज बापू चलो गो। हा बरं। पण आवाज लार मेलगो। मेलगो, मेलगो। बंदुकेर गोळी आंग जावच। हा बरं। पण आवाज लार रे जावच। कारण कच। हा। बड़े भागेती जलम मळो रे। बड़े भागेती जलम। भाई वा। जय सेवालाल, जय सेवा।